बहुत सुंदर ब्यास जी से सुनबे कनी होलो। हां सुननी है बाबा जी मन खुश हो गइल टिकुलिया बाबा से। भक्त माई के दरबार में गइल बारे कहत रे कैसे कैसे तोहरे भरोसे मैया गाय गवन रखला मन सब कला ब्यास जी कहनी हां कि आजकल के गीत गौना ऐसा हो गइल बा कैसा वो गीत गौना के सुन के मने भर जाता है। यहाँ के कहनी है कि आजकल के गीत गौना में ब्यास लोग भी नाचे लागत है। ब्यास लोग नाचता कौन कौन ब्यास लोग नाचता लो लेकिन कदू हमू नाचते बनी यहाँ के कहता नहीं कि हम ना नाचिले। देखो वो देखेगा बा हम के ना नाचे पूरा दुनिया नाचला। संगीत किसे कहता है किसे रौरा कहता नहीं कि हां पैसा ली बिहाने गावल जाई ठीक है हमरा सिमोहन चाचा जी की तरफ से लाखों लाख आशीर्वाद मिलल। चरण में बार बार लगातार हार्दिक अभिनंदन है। यहाँ के कहता नहीं कि मनीषा नाचत रही लेकिन हम ना नाचिले। ई पृथ्वी बटे इहो तो 24 घंटा नाचते बटे कई अस्थिर बटे। ई सब ना जानी संगीत किसे कहता है किसे गायन वादन एवं नृत्य को मिलाकर संगीत कहते हैं। बता दे हां ध्यान दे ठेकैता ध्यान दे के बटे ठेकैता के माने ई भई कलाकार ओकरा के कहल जाला ए नाच कूद तुरंत औहे रखे दुनिया के मान। ब्याज खाली खड़ा होके गावला से आजकल काम नहीं हाय खींचे देखो ब्यास जी काहे कि आजकल के गौनाइए वैसा हो गई है। भक्त कहले का तोहरे भरोसे मैया गाय गवन तोहरे भरोसे मैया गाय संगीत एकरा के कहल जाला। पैसा ली के रोरे तरफ से मिला तक अरे वो भाई दिहाड़ी काट के देता रहना पा उन्हा के दम बदे देवे के बहुत बहुत आशीर्वाद हमरा इंद्रजीत सिंह इंद्रजीत सिंह जी के तरफ से वाह लाखों लाखों आशीर्वाद मिलल। चरण में बार बार लगातार हार्दिक अभिनंदन रही चाल ही रही जी। माँ क्या है माँ क्या है अपने बच्चों को हर सुख देती है माँ अपने बच्चों को हर सुख देती है माँ अपने बच्चों को हर दुख बलैया को हर लेती है माँ। अरे पूजना हो तो इस भगवान को क्यों उस माँ को पूजो क्योंकि भगवान को भी जन्म देती है माँ। हो या पापा जी चुप रह पापा कि काले दस करिया कदी हलुआ झरिया चौना डरिया बैठा रहले काटा सुहे डरिया ए मैं तू जकरा के चाह दबू ओकरा के जीरो से हीरो बना सकत बारू अबे तोहर तनी नजर हटल तो हीरो से भी जीरो बन सकत बारू। जैसे बगले में देख ली हां देखाई छपरा जिला के हां रसूलपुर चट्टी खेसारी लाल यादव यानी बड़ भैया पहले 5000 में कीर्तन गाई अब वहाँ के 10-10 लाख के सटा होता। बगल में देख ली बगल में गोपालगंज के देख ली देखाई के हाजी माई के कृपा हटल तो कहाँ आज गइले के जे
जेकर नाम है राधे श्याम रसिया हो गइल बसिया ब्याह जी, लेकिन ई सही बात बाटे। हां लगले टेम्पू बसिया होइए गइल बने। हां रसी वाला टेम्पू लगले खींचे आज जाके देखी ना गोपालगंज में कितना सुंदर टेम्पू चलावत रे। वो रसिया जी रसी वाला टेम्पू बाप रे बाप 12 गो सवारी बैठावत रे तनिको टेम्पू धुआं नहीं के दे मुंह में बंटी बबली लिया कि काली दस करिया पफरलू नजरिया चल रही पफरले कत सुहरिया काली दस करिया पफरलू नजरिया काली दस करिया पफरलू नजरिया चौना डढ़िया पथरले काटा सुहे डढ़िया। ए मैं तू ऐसा मूर्ख के ज्ञानी बना दे हल। हां ए माई तो हम तो हर बेटिए हो तिवारी जी, जब वैसा मूर्ख के ज्ञानी बना दे हली कि जौना डढ़िया बैठा रहले ओहे डढ़िया के काटत रहले और रास्ता लोग धक जाओ तू रास्ता लोग धक जा तो कह कि तनी दूर हट के जाई हलो नहीं तो कहीं डढ़िया पकड़ी तो मर और जे बोले। लेकिन वो मूर्ख के ये समझ में ना आवे कि जौना डढ़िया बैठल बनी उ डढ़िया काटत तनी। सबसे पहले तो हम ही गिरल। जब ऐसा मूर्ख के ज्ञानी बना दे हलू तो हम तो तोहर बेटी हुई है मां भक्त हो तेरे का काली तस्वीरिया तोरा लूना जरिया चल रे जियो फेंकता जियो ये कलाकारी है भक्त हो तेरे का तोहरे भक्त होई के कि राखिलो मनी सावा कला हालांकि टाइम ढेर निकल चुकल बा। रोड में लड़कपन झलकल रोड ब्यास गति से म्हणले बानी तो ब्यास के एगो गरिमा होला ब्यास के कतना बोले के बा यहाँ का हमरा के कहता नहीं कि रौरा के सूरज कहीं तोहू में आग बा चांद कहीं तोहू में दाग बा ओकरा बाद कहता नहीं कि रौरा के बानर कहीं तो बानरों में दिमाग बा एना त यहाँ का हमरा के बानरों कह देनी बानर न कहनी ओकरा बाद कहता नहीं कि मनीषा के प्रतर करतनी ई कीचड़ में भी खिली है त ई कमल के फूल है एकर प्रतर उड़ा जस बेहाया का एना त रौरा हमरा के बेहाया भी कह देनी कहतरी 4 चप्पल पिटा तो 10 कहता नहीं कि समाज में एक जूता पिटाई चाहे 20 जूता पिटाई इज्जत बराबरे जाई हम नाच वाला बात कहनी हम काला वाला बात कहनी अरे चप्पल जूता वाला बात कहे लगनी एकर मतलब है कि चप्पल जूता से बेसी अधिका प्रेम रहत हाय बबुआ ढोलक बजाओ तरनु कहले कि गायन वादन प्लस नृत्य को संगीत कहा जाता है। अगर कहीं आप किताब में दिखा दीजिएगा तो आपका जूता लेकर अपने मूरी पर हम रख लेंगे, अगर नहीं दिखाइएगा तो 20 जूता भी मारेंगे हम। नहीं तो तार गाड़ी मारे ना देखै बता गाल मारल हम छोड़ देले अच्छा ई सब बात मत कहल विनोद भैया ये कहले हैं कि गायन वादन प्लस नृत्य को संगीत कहते हैं। कहले हनु हम चैलेंज करतानी पूरा भोजपुरी ना पूरा शास्त्रीय संगीत के किताब उलट के अगर पूरा मंडली भर दिखा दे कि नृत्य मिला के संगीत बनेला तो हम वो दिन से गावल छोड़ दे चेहरा और जूता लेकर मुड़ी पर अपना धो ले। संगीत किसे कहते हैं? किसे? जिस संगीत को सुनने से दिल को सुकून और शांति प्रदान हो जाए संगीत उसे कहते हैं। संगीत ऊ रहे बैजू बाबरा तानसेन जी जब दीपक राग गावस तो अपने मन दीपक जरे लगे। विनोद भैया जब मेघ राग गवाए तो झम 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 बारिश होखे लगे। ऊ संगीत रहे
कहता नहीं कि नृत्य को संगीत कहते हैं। रौरा ठीक बानी। ई मंडली 5 गो मिल कर रौरा के बिगड़ले बड़े। ये लाड़ झट कर तरह से कदर संगीत हां रौरा में दोष नहीं खे ना ई फालतू बोलता ना सब। आ रौरा नाम के रसातल में मिलो ले जाते। ना भगले सर रुपेश बाबा ठीक बानी। रुपेश बाबा में गलती नहीं खे। ढोलक वाला बड़े ई चिचिया तर बिना मतलब के गौले है नजरिए के पता होई मोहब्बत चीज का होला। जब गौले है कि निंदिया आवे न रतिया में तो ओकरा के लेके अपना नाना भी ढुका दे। इनका के मारी तना ना पैंट जामा खोलवा के कांच करची लेके लोहियावल खेत में दौड़ावे ला। आ कहत कि रोकबे त मारे लागे। मारी तना रोकी तो वही में मुंह में लारे पेल दी। गीत संगीत गाई बढ़िया लगी। रौरा हमरा के कहता नहीं कि कदू चिलहरी के गोड़ भाई लोग के ना लगनी बाज बजावे। चिलहरी के गोड़ भाई लोग के बाज खराब हो। आज जौन कमलवास बूढ़ा रामा शंकर सिंह के हुरका बजावता वो कहाँ का है? बक्सर जिला चिलहरी गांव के गोड़ भाई लोग के बाजा है जौना के लेके सब ब्यास लोग बजावता। वही में नचनिया लोग डिमी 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 कोमर हिलावे। ओकरा खराब कहता नहीं रौरा गोर पगिरत किया तो रौरा सुधर जाई न तो हमरा के सुधर जाए दे। न तो हे सब के सुधार दे। हमरा लगे आके रौरा भाव कानी हम मोरहनी ओरनी तो हम रौरा मौगा जस लागत है। ई रौरा ना कहे के है मोरहनी ओरहले को कला है वो भाव है। सुदर्शन जादव मगध सम्राट कहाले कई पर जौन रोल कदी है सुदर्शन जादव वो रोल कोई से ना होई। जौन सीन सुदर्शन भाई कदे हैं उस सेन के हुका भोजपुरी में औकात नहीं खे करे तो वो रोल है भाव है कला है। अरोड़ा जौन करता नहीं ये कला ना है ये लौंडा 25 ये रौरा लौंडा 25 करता। तो निर्मला जादव लेखा वीडियो वायरल करो हिट वो हाथी जी का मतलब ए बबुआ वो अकेले बेचारी ब्यास भी है कि 3 गो ब्यास के देह बगिर जे त देह दबा। ऐसा गीत संगीत में चली जा और बात खत्म कर दी। चलो मास्टर जी कि चिरुआ भ पानी अगर छानी पटलबो तो अखिलेश भैया छानी के वरियानी से पानी न पैबा। कि 10 गो घर बनवा देबा 20 आदमी के खिया देबा। ओ से राजा हरिश्चंद्र दानी ना कहबा। कि 10 गो घर बनवा देबो 20 आदमी के खिया देबो। ओ से राजा हरिश्चंद्र जसदानी ना कहबो। हाइट में के तनो जेलामा तू हो रे जइबो। ए बबुआ हमर बाबूजी के बाबूजी न बेटवे कहइबा। एगो पूर्वी सुनाई पहले समय अनुसार पुलिस तब फिर प्रसंग में ले चलो। निहाल बाबू अगर तू हमरा के 5 गो गरियाइए देबो एमे हमार शिकायत ना हो। अगर हमरा के गाड़ी देता रहो हमार फोटो लगा के चैनल वाला लोग डाल दी तो लोग तारा के खुद कही कि ना ये बहुत बड़ा बहिन चोद लोग तोहरा के खुद गाड़ी दी। ऐसे भाई हम तारा गोर पगिरत नहीं तो निमन कलाकार हो निमन झाल बजावे लो निमन कोरस करे लो अभियंता जी के तू प्योर लौंडा हो निमन गाड़ियों मारा ले वाला तू निमन बात को तारा गोर पगिरत। एगो पहले गीत गाई मनीषा जी रौरा खाती मैंने रह दो रामनाथ भाई देखिए हम कहता रहे कि अब माना को दी ब्याज की ना बोले कि कौन मुंह लेके जइबू पियावा घरावा
जब ले है नया उम्र बा हाँ बड़ी के तब ले आज तिवारी जी का लगे जाके भाव करता नहीं हाँ। तिवारी जी के कबो गाल मिस देता नहीं हाँ। कबो तिवारी जी के धक्का मार देता नहीं हाँ, कब ले कभी नारी पर ध्यान उमरिया दे। नया बा तब ले कबलार गीत ऐसे कुछ भगवान के याद करी हाँ का बाहे तिवारी जी में? आए, तिवारी जी के लगे तो कितना लोग आइले खा पी के गोई हाँ का रौरा अबे फेरा में पड़ अरे कंपनी है ना हो रही जो खा ला हुए नंबर डाल आहा कि कवन मुंह लेके जइबू पियावा घरवा रीड बढ़ावे के तो हमरा से पूछे के बा आए जब आवाज फंस जाए तो दुइयो को बढ़ जाए तो कोनो बात विनोद भैया हाँ हई लइका लोग हमरा कहता कि तिवारी जी का दू टीका को के अंडा खतने रहा आए राम हे भगवान हे प्रभु ए बबुआ तारा लोग का देह में कोढ़ी हो जाई हो आज ले हम लहसुन प्याज तक ना खोई हाँ कौन फूट का तू लोग कहता के मलमलिया के करा तू होटल में भेटाता नहीं अब बताओ मलमलिया कहां बा हम आज ले जानतो नहीं आए मलमलिया के ने बा हो अमीरगंज जाइले तो मोहम्मदपुर होके जाइले गुरुजी से भेट अरे हई देखी हम ना बोलती सब लोग बानू चैनल लागल बा हाँ ना बोलती हाँ भैया गुरु मने बाप होला होला हो एकर बहन चोद हमरा गुरुजी के बहन चोद कहता के विजेंद्र बाबा खाई ले आए ये बात वो कहतो न गुरुजी का लगे हाँ ई खियावे ले गुरुजी कहते हाँ रे माधर चोद कौन ना खला हम ना कह गुरुजी को तू तो खुद अभियंता से गाड़ी मारे के सियान बबुआ तो कवन मुंह लेके जइबू पियावा चलतिए में तैयारवा से जब दिल लागल बा जब दिल लागल यारवा से जब दिल लागल यारवा से जब दिल हो यारवा से जब दिल लागल यारवा से जब दिल तो कौन मुंह लेके जइबू पियावा घरवा यारवा से दिल लागल यारवा से जब देह नाही लिखल मनीषा जी उ क्षेत्र ना हो कि हम रौरा के 5 गो कही आ रौरा हमरा के 5 गो कही आ लोग बहा बही मानी ना ई भेल्दी गड़खा कटलाई लयदार क्षेत्र है लोग निमन सुने के चाहेला बाकी अब तो मजबूरी बा अगर रौरा बोलले बानी तो बोले और चैनल पर चढ़ जाए हमार ना चढ़ी तो लोग बिहान से हमरे के गोरियावे लागी ए मारो इहो सारवा खत्म बा लड़की होके रेलले भी आई ई मौगाइल तै मार्केट के नु सवाल बा इसे लड़का कहले कि सुना किरण तोरो से कहता हम मनीषा जी तोहरो से कहता कर तरुका कि लबर लबर करो जानी गावाना के पहिले हो लबर लबर करो जानी गावाना के पहिले हो लबर लबर करो जानी गावाना के पहिले हो लबर लबर करो जानी गावाना के पहिले हो
लबर लबर कर जनी गवना का पहिले पहिले तब बारू कुमार एही से तोहारा से कहिले बारू तू कुमार एही से तोहारा से कहिले किरण तो कैसे रहबू अपना बरवा केहू पारावा रौरा कहता नहीं कि जौना रीड से गाओ तनी ओ रीड से गीत गा दी कतना जना नीमन नीमन आवाज लेके आ खैनी के दुकान को लेबरे उहो नहीं खेबे नीमन आवाज लेके आ खैनी के दुकान को लेबरे उहो नहीं खेबे कंडम लेके घुमा किशोर भैया रौरा बगले के एगो ब्यास ले प्रमोद राठौर उनका के मन से शराब देने की जा तार मलमलिया मसरक सूरजपुरा बहरौली बन सोही धइले मार्केट बढ़िया हो जाए देखी कितना बढ़िया मार्केट हो गइल पूरा मार्केट त कैसे रहबू अपना परवा केहू पारावा यारवा से जब दिल लागल बा